छेली ओ छेली किए बे किए चल गुआलू चल गुआल को काली बेसी गपना काली गुआलू चल गुआल कौन जीवे कौन जीव माने मनीष होगन बोली मोर जवाब दउछो बेसी कथा करछु हां फाइंदी चढ़ी कथा ता कला बे छेली तू हमें जानू छेली कौन छेली मु आज मोर गेस्ट और बुलिया पाई छेली मना न छेली देला छेली केते चला इंग्लिश कहलन छेली मनीष हो गेस्ट आउरी फिता काटिबो ना चल गोल चल गुआल गोटे प्रमाण आइयो लुंगिटे हां नहीं लुंगी के देखी भी हां आटा एटा आटा बुली आटा बोल बोल आटा से आटा आटा एया प्रमाणित कर अरे कट बस हला सेटा काइटे बुझो रोलिंग एडिबो बस रोलिंग मिलबो रोलिंग एक्शन सार मेंढा मुदा की कते टाणो तुम जान मेंढा आगे ठिया हबू हां एद कर मु बस हां तम समते हस होउछा हस फोन में देखिए फोन में फोन में देखिए टेंडी मुन्ना तो टांथो मुन्ना घर अच्छे टांथो मुन्ना टिके पाखक पड़ो टाणी नापुलटा टाणी सब तो मु हरिण ना ठेकुआ सारे मान जदि मेंढा मु हरिण ना ठेकु सारे मान जदि मेंढा ताले मु हरिण ना बाई चढ़ी बा ए सारू मन नहीं कहबो हां ए बस्ता ठिया ही गो नहीं बस्ता ठिया ही गो सारू एक्शन कर ठिया कर रोलिंग एक्शन मैं जळंगा माछ बस मेंढा एडी के देखो सेठी के देखि गो ना भाई को देखो बता सारू मन बढ़िया को ए लाइन गुड एना जस्ट आउरी जोर घर ना नी टाउन ता साउंड तो मुळे टान तो ओडिया ए नापोलटा भाई धरछि एटी मु टांथो एटा थिला एटी समाधान हस्त वाह एटा क्लोज नहीं कर दउ आउडी क्लोज मार दउ आउन अछि हम छेड़ी हम पेटरे रोलिंग एक्शन अरे हे संसार रे कोडी छेली बेटा मनुष्य हेले आउ आमे बते सुनिनु हम पा इटा पर बसला बेले एया को धर की तू आस्तुलु कल तोर छेली प्रकृति ए परंतु जाईनी अरे सीए मते खोई खाई खोल कर दे छागाली मु त गुडा बुझौतिली अरे तम छेली पर आसी हम पेट भीतर हैं अरे मूर्ख छेली कोडी मनुष्य हेला छाड़ा खाई दिना तम छेली मो एती को छोड़ जा हमें विरक्ति कला बोली म कहि दिनी रोलिंग एक्शन अरे मूर्ख छेली कोडी मनुष्य हेला हैं छाड़ खाई दिन पर तम छेली मो पेट भीतर हां आ बापा पळे बा ओए क्लोज लगा पदर मत छाड़ दो अरे हे तू भुतरा तो कोन भिड कर दलनी हे कौन अरे से मु पुतुरा पुतुरा हां पुतुरा ना उत्तरा परा पुतुरा हमें को जानिनु
ଆମରି ଛେଳିଟାକୁ ତୁ ମଣିଷ କରିକି ଆମକୁ କହିଲୁ ତାକୁ ତମ ଘରେ ଦେଇ ଯାଇଛି ଦେଖିଲା ବେଳକୁ ନିଜେ ତାକୁ କାଖେଇ କୋଳେଇକି ରଖିଦେଲୁ ନା ଭାରି ଚାଲେ ସଂସାରରେ କୋଉଠି ମାନେ ଛେଳି ଗୋଟା ମଣିଷ ହେଲାଣି ମାନେ କୋଉ ବହିରେ ଦେଖାଯାଇଛି କହିବୁ ଆମେ ଯୋଉ ଇଟା ଥାକ ଉପରେ ବସିକି ମୁଢି ଖାଇଥିଲୁ ତୁ ବା ସେଇ ବାଟେ ଗଲା ବେଳକୁ କହୁଥିଲୁ ଛେଳି ପ୍ରକୃତି ତୋର ଯାଇନି ଆମେ କଣ ଶୁଣିନୁ ଆମେ କଣ ଶୁଣିନୁ ଆରେ ସେଇଟା ମୁଁ ତାକୁ କହୁଥିଲି ବାରମ୍ବାର ସେ ଖାଇ ଖାଇ ଖୋଳ କରିସାରିଲାଣି ମୁଁ ତାକୁ ବୁଝଉଥିଲି ତାମାନେ ସେ ତମରି ଛେଳି ମଣିଷ ହେଇଗଲା ତାହେଲେ ଆମ ଛେଳି କାଇଁ ଆମ ମଣିଷ କାଇଁ ଆମେ କି ଜାଣିପାରୁନୁ ଏଇ ତମକୁ ମୁଁ ଏମିତି ହେଲା ତମକୁ ବୁଝେଇ ପାରିବିନି ଶୁଣ ମୋ ମୁଣ୍ଡ ଗରମ ହେଲେ ମୁଁ ପୁଣି ଏନେ ତମକୁ ବାଡ଼େଇବି ଯିବ ନା ନା ଘାସ ଘା ଘାସ ଘା ଆକୁ ଜମା ମଣିଷ ଅଭ୍ୟାସ କରିବେନି ଆଉ ନା ଇଏ ସବୁବେଳେ ଘାସ ଖାଇବ ମେଦ ପାଣି ପିଇବ ଖାଲି ଠିକ ମେଦ ପାଣି ପିଇବୁ ଗୋଟେ ମିନିଟ ଏଇ ସମୟ ମୁନା ଆସିବ ଆମେ ତାକୁ ଘାସ ଖୋଉଥିବୁ ଜୋର ଦବ ଏଇ ଶଳେ ତାକୁ ମୋ ଛୁଆ ମୋ ପୁତ୍ରଟାକୁ ଘାସ ଖୋଇଲେଣି କହିକି ଆସି ବଜେ ବହେଇ ପାରିବୁ ମାରିଲା ପରେ କ'ଣ ହେଲା ତାକୁ କ'ଣ ଘାସ ଖୋଉଛ ଆମେ କ'ଣ ଜାଣିବୁ ତମ ଛେଳି ଆମ ପେଟରେ ତମ ଛେଳି କ'ଣ ଆଉ ମଣିଷ ହେଇକି ଅଛି କୋଉ ସଂସାରରେ ଛେଳି ମଣିଷ ହୁଏ ସେ ଛେଳି ମୋ ପେଟରେ ତମେ ଖାଇ ଦେଇଛ ରୋଲିଂ ପୁରୁଣି ପତ୍ର ଆଣିଲି ପୁରୁଣି ପତ୍ର ଇଏ କ'ଣ ଝାଡ଼ା ହେଉଛି ପୁଣି ପତ୍ର ଖାଇବ ସେ ଖାଉ ଇଏ କ'ଣ କରୁଛୁ ଆରେ କ'ଣ ଏମିତି କରିଦେଲାଣି ତୋ ପୁଅ ତୋ ପୁତ୍ର ଆସି ଟିକେ ଝାଡ଼ା ଯାଇଥିଲା ଟିକେ ଠିଆ ଦି ବାବୁ କ'ଣ ଟିକେ ଠିଆ ଗଛ ବଞ୍ଚିଛି ଏ ଯୋଉ କୁଣ୍ଡରେ ନଗେଇକି ସାର ଗ୍ରହଣ ଯାଇଛି ସିଏ ପାଣି ଦରକାର ନାହିଁ ତୁ ଜୋର ପାଟିରେ କହିଲୁ ଅଳ୍ପ ପାଣିରେ ବଞ୍ଚି ଜୋର ପାଟି ସାର୍ ମେଣ୍ଢା ମୁଣ୍ଡରେ କେତେ ଟାଣ ସାର୍ ନାଇଁ ତ ହସିବୁନୁ ସାର୍ ମେଣ୍ଢା ମୁଣ୍ଡଟି କେତେ ଟାଣ ସାର୍ ମେଣ୍ଢା ମୁଣ୍ଡରେ କେତେ ଟାଣ ମେଣ୍ଢା ମୁଣ୍ଡଟି ହେଲା ଯିବା ଭେରି ଗୁଡ୍ ହିରୋ ଆରେ କେ ରେ କ'ଣ ସୁଶାନ୍ତ